सीतापुर चेक पोस्ट म वर्दी नइ मिलही दोबारा के तर्ज म अवैध वसूली करत नगर सैनिक वाला मामला म सीतापुर अनुविभागीय पुलिस अधिकारी ले न्यूज़ 36 मीडिया के खास गोठबात होइस। लोकसभा चुनाव के समय सीतापुर चेक पोस्ट म एक नगर सैनिक द्वारा लोगन ले अवैध वसूली करे जात रहिस, जेन ह सोशल मीडिया म खूब वायरल होए हे, जेमा नगर सैनिक वर्दी के तर्ज म अवैध वसूली करत रहिस। ए मामला म जब न्यूज़ 36 मीडिया के टीम सीतापुर अनुविभागीय पुलिस अधिकारी ऐश्वर्य चंद्राकर कना पहुंच के गोठ बात करिस अउ ए मामला के संदर्भ म बताइस, तब ऐश्वर्य चंद्राकर ह बताइस के अवैध वसूली करत नगर सैनिक सीतापुर थाना म पदस्थ नइ हे। ओला लोकसभा चुनाव के मद्देनजर सीतापुर म स्थैतिक निगरानी दल के रूप म भेजे गए रहिस। उस वीडियो का अवलोकन किया जो सोशल मीडिया में बहुत तेज़ी से वायरल हो रहा है और सोशल मीडिया में बताया जा रहा है कि वो सीतापुर का स्टाफ है। तो उस वीडियो की जांच की गई। उसमें जो खाकी वर्दी पहना आदमी दिख रहा है, वो उसका नाम मनीष रजवाड़े है, जो कि एक नगर सैनिक है और स्थैतिक निगरानी दल के साथ चुनाव ड्यूटी पर चेक पोस्ट में कलेक्ट्रेट से ही डिप्यूट हुआ था। वो थाना सीतापुर का स्टाफ नहीं है और ना ही वो पुलिस का स्टाफ है। वो आरक्षक भी नहीं है, वो नगर सैनिक है। और उसके द्वारा वीडियो में जो दिखाया जा रहा है कि कुछ पैसे लिए जा रहे हैं, तो उस संबंध में नगर सेना के उच्च अधिकारियों को हमारे यहाँ से एक प्रतिवेदन भेजकर कार्रवाई करने हेतु कहा जाएगा। अनुविभागीय पुलिस अधिकारी ऐश्वर्य चंद्राकर ह बताइस के नगर सैनिक अभी अंबिकापुर म पदस्थ हे अउ एकर ए कृत्य के सूचना लेटर के रूप म जिला के उच्च अधिकारी ल भेजे जाही अउ ओकर खिलाफ जरूर कार्रवाई होही। सीतापुर ले डिजिटल रिपोर्टर रोशन सोनी के रिपोर्ट।